साथियों, कई बार आपां कोई मीठी चीज खावां, जण उण टेस्ट में एकदम आपां रो मूंडो निकल जा कि केड़ी है, मिश्री जैड़ी मीठी। और मिश्री, कई लोक गीतों रे मांय मिश्री रो बखाण घणो है। पण कई भला आदमी कह्यो, कौन मिश्री सूं मीठो? मिश्री मीठी कोई चीज वे, पण वे, बा है गरज। इणरो एक आपने उदाहरण देऊं। एक भाई साहब को रकम चाहिए थी, पाड़ले गांव गया, सुबह दिन उगतो ही पहुंच गया। रामा सामा करिया आगला हूं, नानो टाबर हो जिने काढ़ ने एक महंगो व्हाइट चॉकलेट दे दी। बैठा थोड़ी दूर हथाई वी ने आगलो कियो, आज बेगा घणा आया नी? के बड़े 5000 रुपया री गळी काढणी पड़ी। जण आगलो थोड़ो पाछो हिरकियो, पइयां तो बार भंग बैठी नी। के यूं नी बहन, मैं घरूं हाकरा होबर लेन आयो हूं, थारे भरोसे आयगो हूं। थाने पीरूं दिन नी पदण दूं। रुपया थारे दूध में खंकोळ देऊं, और ओ म्हारा गळी थाने काढणी पड़ी। देखो, हमें गरज करे आगलो आदमी, काले म्हारे बैंक री किस्त चुकावणी है, थे 5000 नी, 5 लाख री गळी काढो, थारो घणो आसाण बापड़ा। के करियो, उण मांय बड़ परो ने 5000 रुपया अंटाय दिया, लेने आप घरे बड़गा। फिर शुरू कॉल निकळ गो, 5 दिन रिया, 10 दिन रिया, 15 दिन पछे उण भाई फोन करियो। फोन सेव नंबर आउट आ गयो, हेलो। अरे बा रकम नी पहुंचे, कि मैं बार बार आयोड़ो हूं, पछे बात करजो। 2-4 दिन पछे बड़ा भाई फोन करियो, फोन उठावे नी। थां म्हारा फोन नंबर वो फोन करे हो। जण कियो, हेलो, कि यार बा रकम ठाण नी करी थां, 3-4 दिन कॉल करण गया ना, आज 20-25 दिन हैगा। मैं बार मिनखां बैठो हूं, घर जान बात करो। बस 2-4 दिन आन भाई साहब खुद पहुंच गया उठे। अन ए थोड़ा आगता वणे कियो, मांगण आळो मोटो है। जण आगलो के आगता रो काम कोनी, तणतणा रो काम कोनी, पइयो पइया ढंगो आए। ये तो हागा मत करो, मोहल्ला म्हारी इज्जत है। घर बैठो पइया आ जाए, घड़ी घड़ी मांगणो काम कोनी। तो मित्रों, हाउकार आदमी वे जके ने कठे पइया मिल जा, जिनके गरज एड़ी वे और पाछो वो लेण देणो। देख लियो आप हिसाब किताब। और आपां ने अच्छी तरह ठा है कि 80% लड़ाई टंटरा इण पइया रो जोर है। जणे गांव में बूढ़िया कहे वो पइयो बैर बसावे। तो मैं आपने वीडियो केड़ो लागो, कमेंट करजो।